50 पैसा। 50 पैसा में एगो चाय। देखिए कि 50 पैसा में मतलब कि 8 आना में आजो एगो चाय मिलता है जी, विष्णु शुगर मिल कैंटीन के। 17वीं शताब्दी के संस्कृत के पुस्तक बा जौना के फिर से नाम बता दी कि गुण या गुण बोधिनी नाम बा जौना में जलेबी के बारे में जिक्र कर गई बार। वह सबका बता 3 गो दुकान बलाने से देख सकता नहीं कि तीनों दुकान पर देखिए कि जलेबी छनाता है, और आगे वाला दुकान पर भी देख सकता नहीं कि जलेबी छनाता, और लास्ट वाला दुकान पर भी देखिए कि जलेबी लागल। जाता हूँ ससुरारी। ससुरारी तो जलेबी लेके जाए। आधा किलो जलेबी लेके जाए। सब रसगुल्ला लेके जाला रुआ जलेबी लेके जाए। रसगुल्ला रखले बनी लेकिन जलेबी भारत में जलेबी कैसे आई? तुर्की आक्रमणकारी लोग तुर्की से भारत में जलेबी लेके आए, तब से भारत में जलेबी बनता। 3 रुपया हो गए। 6 कप चाय के दाम 3 रुपया हो गए, मैंने 8 आना रुपया एगो कप मिलता है के दाम। जलेबी मेहरारू कैंटीन के जलेबी ना खाई है? एकदम खाई है, एकदम खाई है। मेहरारू खाती कितना ले जाए? 1.5 किलो। भाई बड़ा दिन से बनता है जी ना? आजो से बहुत जमाना से बनेला। जमाना से बनता है जी। कैंटीन का कहल जाला एकरा के जलेबी के? कैंटीन के जलेबी। कैंटीन के जलेबी 1 क्विंटल 1.5 क्विंटल 2 क्विंटल 2 क्विंटल जलेबी बिका जाला। बता दी कि अफगानिस्तान में जलेबी के मछली के साथ भी खाइल जाला। जी हाँ, जलेबी के अफगानिस्तान में मछली के साथे लोग सर्व करेला। एरिया में 5 कोस के एरिया में ना भेटाला, जे खाला से पछताला, जे ना खाला से पछताला। जे खाला वो पछताला, जे ना खाला वो पछताला। अच्छा, जे ना खाला वो केंगा पछताला। अब जब ना मिले तो पछताई ना। जे खा लिया लू केंगा पछताई। जे खा लिया कोई जे फिर ना मिले आज भर खा लेनी तो बता दी कि जलेबी के मतलब बोला खुशी, मतलब कि लोग जलेबी नहीं के लेके जात, अपना घरे खुशी खरीद के लेके जाता। हम बने अमरजीत कुमार गिरी रहुआ देखा तनी भोजपुरिया झकोरा। अभी हम पहुंचल बनी गोपालगंज में विष्णु शुगर मिल के हमनी के सामने बनी। सर वह सबके बता दी कि ये भी जौन मिठाई बाटे काफी प्रसिद्ध बा हमनी के देश में, और हमनी के देश में जलेबी के राष्ट्रीय मिठाई भी कहल जाला। जलेबी के इतिहास 500 साल पुराना बा, और 500 साल से लगातार जलेबी के बिक्री होता, और अनोखा जलेबी बा। जलेबी के जौन आकार बा, जलेबी के जौन साइज बा, जलेबी के जौन थिकनेस बा, बिल्कुल अलग प्रकार के बा। और एकरा के आसपास के लोग जौन बा कैंटीन के जलेबी भी कहेला, काहे कि चीनी बा, चीनी मिल बा, और चीनी मिल के सामने बा देख सकता नहीं कि लाइने से दुकान बाटे, और जी जलेबी वाला चाचा आयरन है। का किने आयरन है चाचा? हां जलेबी है तो माने क्या घरे ले जाए के बा? अपना के यहाँ इनाम मिलेला? नहीं ना मिलेला। ये जलेबी अपना के यहाँ ना मिलेला? अच्छा, ये जी सर सोचने के ले ले चलता 1.5 किलो है। कितना किले बानी? 1 किलो। तरे है ना, ताकि ना तने कैमरा में देख ली तनी तो घर भर के सब लोग खाई। ऐसा जलेबी बा कि कहीं रहुआ ना मिली, मतलब कि रहुआ आस पास के कोनो बाजार पर ही जलेबी मिले वाला नहीं है ना चाचा? गोपाल में कोनो काम चाहिए रहनी। हाँ काम है, दवाई करावे खातिर। ऐसे सोचने कि 1 किलो ले ले चले घर है। का जी ये तो जलेबी अपने के आसपास ना मिलेला कहीं? ना 3-4 कोस के एरिया में 5 कोस के एरिया में ना भेटाला, जे खाला से पछताला, जे ना खाला से पछताला। जे खाला वो पछताला, जे ना खाला वो पछताला। अच्छा, जे ना खाला वो केंगा पछताला। अब जब ना मिले तो पछताई ना। जे खा लिया लू केंगा पछताई। जे खा लिया कोई जे फिर ना मिले आज भर खा लेनी तो वो पछताई। कहाँ घर बड़ा हो? घर है जी बगले में बा। तब तक खा ले थोके बाके। हमनी के तो चीनी मिल के लगे बानी से इतना महकेला जो मिठाई खाए के मन ना करेला। हां, मीठा मीठा महकत रहता। मीठा मीठा बे देखी ना महकत केगनिया। अच्छा, तो मिठाई बड़ा दिन से बनता है जी ना? आजो से बहुत जमाना से बनेला। जमाना से बनता है जी। कैंटीन का कहल जाला एकरा के जलेबी के? कैंटीन के जलेबी। कैंटीन के जलेबी मतलब भोजपुरी में कहल जाला कैंटीन के जलेबी। हां, हालांकि होला ही कैंटीन के जलेबी। का नाम बा अपन? आदित्य कुमार। आदित्य कुमार का करे बनिए जी? दावा करावे ने जलेबी खरीदने भी है। दावा करावे नहीं तो सोचने जलेबियो किन किलो चली। क्या दवाई ना काम करी तो जलेबी बानू? हां जलेबी बा। अच्छा, शुगर वाला पेशेंट के नौत देव ना? शुगर वाला पेशेंट घर में हां ना तो धाय दे धोली एकदम। हां शुगर बढ़ा दी। हां शुगर बढ़ा दी। हां माने जलेबी बनला बानी। देखिए कहां जाता नहीं अपने माझा जाए तो काई जलेबी अब सोचने घरे ले खाई गाड़ी बा अपन पूरा तर तरकारी लतले बने दी है। देखी तो हई को हई जौन बा कटहल बा, हई लौकी बा, नेनुआ बा, सारा चीज में लतले बने ना। तो घरे जाता तो जलेबिया ही अपने के ना मिलेला कहीं? मिलेला नहीं, ई तनी दोसर दी जलेबी है। ये दोसर डिजाइन का। अच्छा, 2 किलो लेला बानी? कौन थे आई से 250 ले जाता नहीं। तब तो घर में झगड़ा लगाए रहुआ। आदमी ने खाया। अच्छा, आदमी ने खाए वाला ना तो झगड़े लग जाए महाराज। 250 जलेबी में आए मार करवाए रहुआ। आधा किलो कम से कम ले जाए के चाहिए। चली तो यहाँ सब कोई बाटे यहाँ के बनी खिसियाल नहीं ना ना काहे खिसियाल पिया के बरबस तनी सीधा हो ना जाए। हम फोटो और आवत रही हम दुकानों के फोटो आई देखिए गरम गरम जलेबी छनाइल बा। आ कंटील के जलेबी कहल जाला अपना क्या छनाइल बाटे? का नाम बाटे अपन? मोहम्मद हनीफ। मोहम्मद हनीफ जी। ये जलेबी कहीं तुम गाँव देहात बाजार पर ना मिलेला? क्या मिलेला? ये ना मिलेला।
तो जे गोपालगंज आवेला घरे लौटेला तो 1-2 किलो लेके लौटेला हाँ, लेके हैं? जाइएला घरे हाँ। हाँ ना तो घर के लोग लइकवा कहीं संगे कैंटीन के जलेबी कहाँ बा हाँ, कहाँ न लीला तरुआ लेके जाइले हाँ लेके जाइए कितना लेके जाइले 1.5 किलो 1.5 किलो ले जाइले परिवार बड़ बा हाँ ये परिवार बा ज्यादा परिवार में हाँ 1.5 किलो में काम हो जात होई हाँ हाँ अच्छा तो कहे के मतलब ई बा कि जलेबी सस्तो न बाई हाँ सस्ता बा और ये दुकान सस्ता बा 80 रुपया ही बा 80 रुपया किलो ना हैं? अच्छा वो जलेबी गांव में कितना क्विंटल 100 रुपया ना महंगा बा ना 100 रुपया 100 रुपया बा आई जलेबी बा 80 रुपया 80 रुपया। 20 रुपया सस्ता बा तो चलिए देख सकता नहीं कि लोग एने से जाता देखी कि एगो स्कॉर्पियो खड़ा बा और जब भी ये रास्ता से गुजरता चाहे टेम्पू वाला स्कॉर्पियो वाला बोलेरो वाला कैंटीन के जलेबी देखी कि भाई बनावे के जौन प्रक्रिया बा देखी कि सेम प्रक्रिया बा लेकिन देखी कि थिकनेस कितना बड़ा बाटे देखी कि जलेबी बनता थोड़ा सा कैमरा मैन जी थोड़ा सा आज हम देखी कि हई जलेबी बनता हुआ कंटील के जलेबी है 500 साल पुराना इतिहास बा ए जलेबी के रवा सबके बता दी कि जलाबिया से जलेबी बनल बा और रवा सबके बता दी कि भारत में जलेबी कैसे आई तुर्की आक्रमणकारी लोग तुर्की से भारत में जलेबी लेके आए तब से भारत में जलेबी बनता आदि की संस्कृत के पुस्तक के गुण्य गुण बोधिनी में जलेबी के बारे में लिखल गई बरवा सबका बता दी कि 17वीं शताब्दी के संस्कृत के पुस्तक बा जौना के फिर से नाम बता दी कि गुण्य गुण बोधिनी नाम बा जौना में जलेबी के बारे में जिक्र कर गई बरवा सबका बता दी कि अफगानिस्तान में जलेबी के मछली के साथ भी खाइल जाला जी हाँ जलेबी के अफगानिस्तान में मछली के साथे लोग सर्व करेला द्वारा जलेबी जौन बा भारत में पहुंचल और तब से जलेबी जौन बा की काफ़ी खास मिठाई बन चुकल बा अपना देश के और हर चौक चौराहा पर वह जलेबी मिली लेकिन ई जौन जलेबी बा ई रवा ना मिली कैंटीन के जलेबी बा और ई जलेबी 80 रुपया किलो रवा सबके बता दी कि बाटे देख सकता कि गरम गरम जलेबी बा कितना लेता नहीं रवा 1.5 किलो 1.5 किलो चलिए कि 1.5 किलो जलेबी तौलाता रवा देख सकता नहीं मतलब कि 1 किलो से 1.5 किलो से कम केहू ना खरीदेला काहे कि सस्ता भी बाटे और बड़ा मजेदार जलेबी बा रवा सबके बता दी कि जलेबी के मतलब होला खुशी मतलब कि लोग जलेबी नहीं के लेके जात अपना घरे खुशी खरीद के लेके जाता और ये विष्णु शुगर मिल गोपालगंज में जौन मिल बाबे चीनी मिल और चीनी मिल के सामने ही 3 गो दुकान बलाने से देख सकता नहीं कि तीनों दुकान पर देखी कि जलेबी छनाता है और आगे वाला दुकान पर भी देख सकता नहीं कि जलेबी छनाता और लास्ट वाला दुकान पर भी देखी कि जलेबी लागल बा थोड़ा कितना जलेबी किन्ने हैं आधा किलो किलो बनी परिवार छोट बा हाँ अच्छा ये जलेबी तो हमने क्या नाम मिलेला ई जलेबी यही जो गोपालगंज शुगर मिल के लगे मिलेला दूसरा जगह ऐसा जलेबी ना मिलेला ऐसा जलेबी दूसरा जगह नाम मिली हाँ जलेबी मिली पतला टाइप के मिली जलेबी जन आम जलेबी हर दुकान में मिलेला वो मिली ऐसा का जलेबी एरिया में कहीं ना मिले तो काफी सकता नहीं कि बनावे के प्रक्रिया जौन बा कहाँ आयल बनी है जीरो भैया जलेबी खाए जलेबी खाए आयल बनी हाँ। खाए के बाद घर ले जाए के बाद खाई ले ना ले घर के लोग खिसिया जाए ना ना काहे किसी आई माने खइलो ह त लियो ह हां हां ई बात खिसियाइलो ना ना ई बात सही कोनी है कहता ना किसी ई बात सही कोनी है मेहरारू लोग यहाँ पीटे मेहरारू लोग यहाँ कोई अपने खा ले लो जलेबी हमरा के ना ले ना सही बात कहत नहीं ई बात तो सही बा तो डर बा कि ना मैं एकदम डर बा मेहरारू से डर बा कि ना एकदम डर बा मेहरारू से डराई के बा कंटील के जलेबी डर उतर तो काहे डरल जाई मेहरारू से डराए के बा मरद खा ले जलेबी मेहरारू कंटीन के जलेबी ना खोई है एकदम खोई है एकदम खोई है कितना खोई है। मेहरारू खातिर कितना ले जाए 1.5 किलो अब एक बार इतना खा जाइए जी तो एगो उहे नहीं किनु घर में जाई तो सबे खाई अच्छा और लगातार लागल बनी 2 गो कढ़ाई जलता देखी कि 2 गो कढ़ाई पर जलेबी कैंटीन के बन रहल बा का नाम बा चाचा नारायण महतो नारायण महतो जी। बताई जलेबी के माने होला खुशी लोग रवा दुकान से खुशी किन के लेके जाते हां हां खुशी ले जाते ले जाता नु माने मीठदार ना कहल जाला अपना कि जलेबी हर काम में माने कि जलेबी के समझा जाला कि बड़ा मीठा चीज बाटे एकरा के खाए के चाही कितना दिन से जलेबी बेचता नहीं जी ए जी हां केहू में 15 साल होई है अपन दुकान कितना दिन से बाए जी 15-16 साल से ना हम हिती चुक रहनी तो महाराज आओ तरनी दुकान पर तो अंदर रहे अच्छा अंदर है मिल के अंदर है अंदर है बाहर हो अच्छा अच्छा अब दुकान बाहर हो गई बा पहले अंदर दूसरा के रहे अच्छा ई माने कि रवा लोग के दुकान से जलेबी मंतर का बा वो लोग अंदर कुछ नहीं है थोड़ा मोट बन जाला और थोड़ा पतला और बना सस्ता भी तबा हां सस्ता बा गाँव में जौन जलेबी मिले उससे सस्ता बा हां 80 रुपया किलो जी हैं हां 80 रुपया किलो अच्छा मरद जी खाते वालों मेहरारू खाते ले जाता लो हां हैं हां तो रवा लोग झगड़ा तो लगावत नहीं कि झगड़ा बचाओ हां हां अब कि ना जी मरद लोग खाओ मेहरारू खाते ले जाओ बाल बच्चा खाते ले जाओ अच्छा चाय रवा लोग देनी चाय ना बिकल है मिल के स्टाफ के चाय हां हम मिल के स्टाफ चाय जाला 50 पैसा में सुनला मैंने कि एगो चाय मिलेला
यहाँ मिल के स्टाफ खातिर हाँ मिल के स्टाफ खातिर कितना में चाय मिलेला रुआ चाय कितना में एगो 50 पैसा 50 पैसा में एगो चाय देखिए कि 50 पैसा में मतलब कि 8 आना में आजो एगो चाय मिलता है जी विष्णु शुगर मिल कैंटीन के सामने। लेकिन ये चाय जौन बा मिल के स्टाफ खातिर बा उनकर एगो कूपन मिली टोकन मिली ना चाचा ये ना बा हाँ। के का चाय बा 50 पैसा में एगो मिली 8 आना में एगो वो तो ज्यादा मिल के रूले बैठे रूल बा मिल के स्लिप ओकरा स्लिप आवेला ओकर अच्छा वही स्लिप के हिसाब से मिली अच्छा वही स्लिप आइल बा स्लिप में का बाटे T6 कप मैनेजर के ऑफिस में चाहिए अच्छा 6 कप चाहिए तो ये 6 कप के कौ रुपया हो गल चाय के और जो 6 का होगा 50 के हिसाब से 3 रुपये हो गए 3 रुपया हो गए 6 कप चाय के दाम 3 रुपया हो गए मैंने 8 आना रुपया एगो कप मिलता चाय। और ई कैंटीन के इधर वालों के तो एथी मिलल होई नो माने कि वालों तो कैंटीन कांटेक्ट पर हाँ कांटेक्ट पर अच्छा हर बाकी दुकान तो कांटेक्ट पर ना ना होई ये होगा ये एगो बात है देखिए है मीठा मीठा स्वाद बा। और जब भी गोपालगंज आई विष्णु शुगर मिल के सामने मतलब कि चीनी मिल के सामने जो कैंटीन बा ये जो 3 को दुकान बार आई जलेबी के लुत्फ उठाई और अपनों खाएं अपना परिवारों खातिर जलेबी लेके जाएं। खाना में चाय मिलता नो हाँ 8 आना में एगो चाय मिलता मिल के स्टाफ खातिर हाँ हैं? हाँ अच्छा रउआ पियम तो 5 रुपये तो ले ली लो ना हमू 8 ना मिले रउआ 8 ना चाय पी ले यहाँ के पैसों ना दिले अब 1 रुपया रह तो डॉक्टर साहब हमें पैसे ना दिले डॉक्टर साहब रउआ पैसा चाय पी के ना दिले ये को पूरा बड़ा गड़बड़ी बाजी ना ना पैसा दिया ही पैसा दिया है हाँ। इकट्ठे दिया है इकट्ठा दिया ही हिसाब हुई तब दिया एक साथ तब दिया इकट्ठे ना महीनवा दिन है इकट्ठे दिया है अच्छा हिसाब हो तब दिया है ना हाँ हाँ अच्छा तो रउआ मिल के स्टाफ बनी हाँ तो रउआ उनके 8 आना में एगो चाय मिल जाती है हाँ, मिल जाता। जलेबिया कितना मिलेला जलेबिया 80 रुपया मिलो के स्टाफ खातिर 80 रुपये किलो बा कितना हमनी के तो पैसा लगबे ना करी यहीं को खा लिया ला किलो के सब मिल के स्टाफ के अरे चाहिए वो 60-70 रुपया कै रुपया बाजी 60 रुपया 60 रुपये किलो 70 रुपये किलो नॉर्मल 80 रुपये 80 रुपये किलो फिर हुआ जाता हूँ ससुरारी ससुरारी तो जलेबी लेके जाए हाँ आधा किलो जिलेबी लेके जाए सब रसगुल्ला लेके जाला रुआ जलेबी लेके मैं जाए रसगुल्ला रखला बनी लेकिन जिलेबियो तनी चाहिए ससुरारी में जलेबियो मंगाता लो हाँ। बहुत तरह जलेबी लेके आओ तो बड़ा गंभीर समस्या बाजी हाँ। चलिए बानी यहाँ के चाचा और यहाँ के भी कैंटीन के जलेबी बेचता नहीं 3 गो दुकान बजे सरवा सबके बताओनी हाँ का नाम पड़ी अपन स्वामीनाथ महतो अच्छा स्वामीनाथ महतो जी बानी महतो जी ई जलेबी जौन बा ई का अंतर बा अपना के यहाँ के जौन बाजार के जलेबी बा एकरा में का अंतर बा अंतर ये बा जो मोटा मोटा बा मोटा-मोटा बा। हाँ लाल जिलेबी बा ये तो फर्क बा दूसरा का बा आ यही से फेमस बा ये यही से ही फेमस बा हाँ। गर्दा मचौले बा हैं? हाँ यही से गर्दा मचौल बा हाँ अच्छा डेली कितना बेचा जाला जलेबी महतो जी अरे 3 दुकान पर मिल के 1 क्विंटल 1.5 क्विंटल 2 क्विंटल 2 क्विंटल जलेबी बिका जाला देखिए और मुड़ी पर जलेबी रख के वहाँ चल गई बाबूजी 1 क्विंटल 1.5 क्विंटल ले जा ना तीनों मिला के दुकान तीनों मिला के हाँ हाँ ना तीनों मिला के तीनों मिला के इतना खप तीनों दुकान मिला के 2 क्विंटल 3 क्विंटल बिका जाला है हाँ अच्छा ये सब दुकानदार एके बोल बने हाँ हमने के एके रेट रहला कंपनी के पहुंचब तो 3 गो दुकान जौन बा सामने वाला की कोनो दुकान पर से रेट बावे जलेबी के 80 रुपया किलो रुआ सकतानी जलेबी खाई और अपना घरे भी लेके जाएं अपने परिवार के पास में लेके जाएं। जलेबी के इतिहास 500 साल पुराना बा अपना भारत में और लगातार हमने यहाँ फेस्टिवल भी होला तो जलेबी के खाई जाला चाहे कोनो पर्व त्यौहार होला जैसे कि छठ के अवसर आवेला उस समय में जलेबी किन किन के लोग अपना घरे लेके जाला क्विंटल जलेबी बिका जाला 2.5 क्विंटल 2.5 क्विंटल बिका जाला जी अच्छा तो कहाँ से लोग आवेला किने खातिर ये गोरखपुर बेतिया बहुत दूर दूर के आदमी आवेला गोरखपुर तक ले जाला हाँ हाँ जी बेतिया तक ले जाला जी हाँ ओ अच्छा कब सीजन कब है एकर कब ज्यादा बिकाला ज्यादा बिकाला मान के चली हाँ नवंबर दिसंबर जनवरी फरवरी में ज्यादा बिकाला हाँ वो में ज्यादा ना तो उसमें कितना क्विंटल एक दिन में बिका जाता है जब से हाँ? एक दिन में अच्छा तो की है जलेबी बा जौन कैंटीन के जलेबी बा और विष्णु शुगर मिल के सामने रुआ आए तो मिठाई मिल जाए 500 साल पुराना इतिहास बा मिठाई के और भारत में जो मिठाई बा ये मिठाई तुर्की आक्रमणकारी लोग जौन बा भारत में लेके आयल तब से ही मिठाई जौन बा भारत में काफ़ी प्रसिद्ध बा। सबके बता दी कि भारत के राष्ट्रीय मिठाई तक भी एकरा के मानल जाला कि जलेबी भारत के राष्ट्रीय मिठाई बा। और जैसे होता नहीं कि कैंटीन के जलेबी जौन बा काफ़ी स्वादिष्ट बा। देखिए कि तीनों दुकान पर जलेबी के बिक्री होता है। जलेबी बड़ा बढ़िया देख सकते हैं कि बड़ा बारीकी से
चाचा खड़ा बानी और जलेबी के बनाओ तानी। ये जलेबी जोन बनावे के प्रक्रिया बस सेम बा, लेकिन ये जलेबी के टेस्ट जोन बा काफ़ी अलग बा। मतलब कि अपना के यहाँ जोन बाजार पर जलेबी बिकाला, बिल्कुल मज़ा आ जाता, मज़ा आ जाता। एक जलेबी खाए में, एक कैंटीन के जलेबी बा और बहुत स्वादिष्ट और बहुत मीठा जलेबी बा। घर है और ले 250 ले आई आधा किलो। इतना सा काम चलेगी? बड़का परिवार नहीं है, छोट परिवार बा। हाँ 3 आदमी बानी थे। हाँ तो आधा किलो बहुत बा, बहुत आधा किलो बहुत बा। और तो डोमा हाथर बजा है। हाँ अच्छा, तो जलेबी कितना दिन से आवत नहीं ये दुकान पर जलेबी किने खातिर? हम आई ले ना तो कब किन ले डेली ना आई ले। कबो काल के आवे नहीं तो? हाँ अपने के यहाँ तो ही ना मिले जलेबी, ना स्पेशल जलेबी भाई। एक मिलेला।